जहाँ रउआ की डॉक्टरी फेल हो जाए ना, वहाँ माता रानी की याद कर ली है, माता रानी सब ठीक कर दी। नमस्ते प्रणाम, आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस। त आज के ई खबर बा एगो नया फिल्म के ट्रेलर के बारे में, जोना के नाम बा अगर तुम ना होते। जी हाँ, अरविंद अकेला, कल्लू, रक्षा गुप्ता, राधा सहित और भी बहुत सारा कलाकार बाड़े जो कि आप लोगन के भरपूर मनोरंजन करिए। ई फिल्म में त ट्रेलर रिलीज हो चुकल बा रापचिक यूट्यूब चैनल पर। जी हाँ, चैनल के नाम ही बा रापचिक और ओकर यूट्यूब चैनल पर ई आज सुबह ही ट्रेलर रिलीज भइल बा। जो ना के डायरेक्टर बाड़े रवि सिन्हा जी और स्टोरी स्क्रीन प्ले डायलॉग लिखले बाड़े वीरू ठाकुर जी। फिल्म के प्रोड्यूसर के बात करी तो उ बा जय बजरंग बली फिल्म्स, समीर आफ्ताब, अविनाश रोहरा और भी दूगो आदमी बाड़े। एकरा अलावा बात कर ली फिल्म की स्टोरी की, जो कि ट्रेलर में दिखावल गइल बा कि अरविंद अकेला कल्लू होले एगो डॉक्टर बनेले गांव में जाके और वहाँ पर सबके इलाज करेले और चाहे ले कि केहू भी कोनो बीमारी से पैसा के कारण ना मरो। और वहाँ पर ऐसा स्थिति होला कि उनकर आपन पत्नी ही कोनो बीमारी से मर जाली, ओकर देहांत हो जाला। ओकरा बाद ओकरा एगो बेटियो होला और बेटी जब होला तो ओकरा भी सब बहुत बुरा भला बोलेले कि नया शादी करेला कहेले अरविंद अकेला कल्लू के। लेकिन उस सब के टालते हुए भी वो अपन बेटी के ध्यान रखेले। लेकिन ओकर बेटी के भी ब्लड कैंसर के शिकायत आ जाला और वहाँ पर सबके डॉक्टरी फेल होइए जाला। तब वहाँ पर हिंदू के देवी देवता सब काम आवेला। उहे सब दिखावल गइल बा कि सिर्फ दवाई से ना दुआ से भी ठीक होखेला। हॉस्पिटल के साथे साथे भगवान के भक्ति भी करे के चाहिए। सारा चीज़ आप लोगन के फिल्म में दिखावल गइल बा। एगो अच्छा तरीका से ठीक ठाक एगो स्टोरी वाला फिल्म बा जो कि आप लोगन के देखे के चाहिए। अब जब भी फिल्म रिलीज हुई तो एक ज़रूर देखम, चाहे टीवी पर आवे, थिएटर में आवे, चाहे यूट्यूब पर आवे। फिलहाल जाके ट्रेलर देखी और बताई आप लोगन के ट्रेलर कैसा लागल। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में नया खबर के साथ। जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।